ॐ नमो हनुमते रुद्रावताराय पञ्चवदनाय पूर्वमुखे सकलशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा पवनकोपूत अञ्जनीकूजाय राजा रामचन्द्र को हुकुम भयो फलाने वैरे कुनवा मेरु केंकर भयो हुक्मादुली न करे तो, राधो राज को वचन पुरो न करे अञ्जनी माता के दूध को लाये शब्द साचा पुरोमन्त्र हुम्फट्स्वाहा नमो नमो चामुण्डा माये कालिया भैरवा सुकिया समूकिया इन्हीभैरी बलाको बान्ध बान्धयाको मुखबान्ध चित्तबान्ध बुद्धिबान्ध हातबान्ध पावबबान्ध चिरे चिर मिरे बांध आख नाक काख अंग अंग बांध जो न बांधे तो चमार को चमरोद चंडाले के कुंडली में गिरा लोना चमारे के अर्ज सौ महाकाल के यान अलख निरंजन फू फू करे मैरो भैरे को भैर जरे गुरुके शक्ते काले काले महाकाले ब्रह्मा के बेटे इन्द्र के साले हावे पान बजावे ताली जा बैठ पीपल के डाले बांध। मुक को बांध परिवार समेत बांध ना बांधे तो तुझे गोरखनाथ की आन चंद्र शत्रु राहु पर विष्णु का चले चक्र भागे भयभीत शत्रु देखे चंद्र वक्र दोहा कामाक्षा देवी के फुक फुक मोहन मंत्र मोहमोहशत्रुमोह सत्यतन्त्रमन्त्रयन्त्रतुजे शङ्करकीयान् सतगुरुकाकहनामान ॐ नमः कामाक्षाय अं कं तं पं यं शं ह्रीं क्रीं श्रीं फट् स्वाहा ॐ नमो आदेश हनुमन्तका हारी विदारी उदारी तने हनुमान जी शगन को तुम खावो एक न छोड़ो द्रोही को जग में में द्रोही को पावो आदेश तने राजा राम का मेरी भक्ति गुरु की शक्ति पुरो मंत्र ओम धुम धुम धुमावते मरघट में रहते मसान जगाते सोपचानते जोगन योके संग नाचते डाकिनियों के संग माउ सखाते मेरे भैरवी का भी तू मांस खाए कलेजा खाए लहू पिए प्यास बुझाए मेरे भैरवी को तड़पा तड़पा मारना मारे तो तू तो को माता पार्वती के सुंदर गीत दुहाई कनिपा औघडकीयान जलबान्धो जलवायो बान्धो बान्धो जलके तीर पाचो काला कलवा बान्धो बान्धो हनुमन्त वीर सहदेव तेरे लाकडे अर्जुन तेरा बाण अमुक की गति थाम दे यति हनुमतकीयान आन शब्द साचा च मेरे गुरुका गुरु का इल्म साचा, मंत्र ईश्वरो वाचा दुहाये के ओम सर्वा बाधा प्रशमनम् त्रैलोक्यस्याखिलेश्वरे एवमेव त्वया कार्य मस्मदवैरे विनाशनम्